नेपाल भाषा साहित्यकारपिनिगु निंतिं पद्मरत्न तुलाधर छम्ह ग्यसुग्यंम्ह निबन्धकार ख्यालीच्वमि खः। मेखे मानव अधिकारवादीपिनिगु निंतिं वय्कः नेपालय् ज्वःम्ह दुम्ह मानव अधिकारया अभियन्ता खः। हाकनं पत्रकारिताय् वया स्वल धाःसा कम्पोजिटर लिसें सम्पादक तक सकतां खः। हानं वइ राजनीतिक ख्यः। अले धायेमाली वय्कः थें वामपन्थी विचारधारायात आत्मसात यानातःम्ह मनू लुइके थाकुइ। कम्युनिस्टया आदर्श कुबियाच्वंम्ह मनू लुइके थाकुइ। नेपाल भाषाया आन्दोलन, नेवाःतय्गु भाषा जातिया आन्दोलन, नेपाल संवत्‌या आन्दोलन, अले आदिवासी जनजाति आन्दोलन, थुकी ला वय्कः अग्रज नेता हे जुयादिल। अथे जूगुलिं पद्मरत्न तुलाधरयात म्हसीका बीत विशेषण मालाः खँपु पूवंके फइ मखु। अथे जूगुलिं हे खइ पद्मरत्न तुलाधरयात पद्मरत्न तुलाधर धकाः हे जक धायेगु याना वयाच्वंगु खने दु। बहुआयामिक धाःसां तबि छुं गाः थें, छुं मगाः थें जू। वय्कः छम्ह सरल व शान्त स्वभावया अध्ययनशील नेवाः व्यक्तित्व खः। अथे हे जुयाः वय्कःया ज्याजंक्वया झ्वलय् वय्कःयात हनेत नेपाल संवत् 1138 गुंलाथ्व सप्तमी भाद्र 1 गतेनिसें लच्छियंकं 11गू ज्याझ्वः जुल। वय्कलं थीथी ख्यलय् यानादीगु योगदानया चर्चा जुल। थीथी ख्यःया मनूतय्सं वय्कःया व्यक्तित्व व योगदानया चर्चा यात। तर गुगु ख्यःया मनू खः पद्मरत्नयात खंकल, उगु ख्यःया छम्ह सम्पूर्ण व्यक्तित्व पद्मरत्न खनेदत। पद्मरत्नया ज्याजंक्वया लसताय् दकलय् न्हापां गुंलाथ्व सप्तमी भाद्र 1 गते येँया नेपाः बैंक्वेटय् पद्मरत्नं यानादीगु मानव अधिकार आन्दोलनय् वय्कःया भूमिकायात कयाः बिचाः गोष्ठी जुल। उगु बिचाः गोष्ठी नेपाःया नांजाःपिं मानव अधिकारवादी नेतापिं उपस्थित जूगु खःसा सकलसिनं छप्वाः म्हुतुं नेपाःया मानव अधिकार आन्दोलनया अभियन्ता पद्मरत्न हे खः। वय्कलं थ्व आन्दोलनयात नेपालय् पलिस्था यानादीगु खः। उगु ज्याझ्वलय् तप्यंक हे धायेगु खःसा नेवाःतय्सं सिबें अप्वः गैर नेवाःतय्सं पद्मरत्नया योगदानयात थुइकूगु खनेदत। धयाच्वनेम्वाः, पद्मरत्न बहुआयामिक व्यक्तित्व खः। अय्सां धायेमाली वय्कः छम्ह पत्रकार नं खः। पत्रकारिता ख्यलय् पद्मरत्नया भूमिकायात कयाः गुंलाथ्व अष्टमी भाद्र 2 गते येँया नेपाल पर्यटन बोर्डया हलय् बिचाः गोष्ठी जुल। पद्मरत्नं यानादीगु पत्रकारिता ख्यलय् यानादीगु योगदानयात कयाः पुलांपिं पत्रकारपिन्सं पद्मरत्न ज्वःम्ह दुम्ह पत्रकार जूगुलिसें वय्कःया लेखन शैलीया च्वछायेगु ज्या जुल। अथे हे वय्कः धात्थें श्रमजीवी पत्रकार व समावेशी पत्रकारया न्ह्यलुवा कथं नं च्वछायेगु ज्या जुल। पद्मरत्न हना ज्याझ्वःया लसताय् गुंलागा तृतीया भदौ 13 गते बिस्कं कथंया ज्याझ्वः जुल। नेवाः लहना विश्व सरसफाइ अभियानं थुगु न्हि येँया कालिमाटी चित्तधर चुकं सुचुपिचु ज्याझ्वः यात। थुगु ज्याझ्वलय् येँ दुनेया शहरय् सुचुपिचु यायेमाःगु चेतना थनेगु ज्या यात। पद्मरत्नया नां कायेवं हे झीगु न्ह्यःने पिलु वइगु राजनीतिक खँग्वः खः। वय्कः शान्ति प्रक्रियाया सूत्रधार। थ्व हे विषययात कयाः गुंलाथ्व पञ्चमी भाद्र 15 गते येँया राष्ट्रिय सभागृहय् शान्ति प्रक्रियाय् पद्मरत्न तुलाधरया भूमिकायात कयाः बिचाः गोष्ठी जुल। उगु बिचाः गोष्ठी तत्कालीन जनयुद्धया कमान्डर, नेपाल कम्युनिस्ट पार्टीया नायः, पूर्व प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्डं मुक्तकण्ठं पद्मरत्न शान्ति प्रक्रियाया सूत्रधार जूगु, पद्मरत्न नेपाःया आदिवासी जनजाति उत्पीडित जनता समानताया आन्दोलनया ज्वःम्ह दुम्ह नेता जूगु बिचाः प्वंकादिल। सभागृहय् जूगु उगु ज्याझ्वलय् पद्मरत्नया सहकर्मी पूर्व सभामुख दमननाथ ढुङ्गानां पद्मरत्न बहुआयामिक, बहुगुणी व त्यागी नेता धकाः च्वछायादिल। तिथिकथं पद्मरत्न तुलाधरया ज्याजंक्व गुंलाथ्व सप्तमी भदौ 16 गते नेवाः परम्पराकथं वय्कःया छेँय् तःजिक क्वचाल। थुगु जंक्वयात कयाः राजनीतिक ख्यलय् चर्चाया विषय नं जुल। ज्याजंक्वया लसताय् पद्मरत्नया छेँजःपिन्सं गुंलागा नवमी भदौ 19 गते येँया नेपाः बैंक्वेटय् न्ह्याइपुक लसता भ्वय् यात। उगु लसता भ्वजय् पद्मरत्नया व्यक्तित्वयात कयाः थीथी ज्याझ्वः नं जुलसा इलोहं प्रकाशनपाखें पद्मरत्नया पाय्‌म्वः, पद्मरत्नया च्वयाकिपा व पद्मरत्नं च्वयादीगु सफू लिपि सफू हसिना व वेदां पिदन। अथे हे पेज 3 पाखें विशेष ल्याः नं पिथनेगु ज्या जुल। पद्मरत्न छम्ह ज्वः मदुम्ह ख्यालि च्वमि व निबन्धकार नं खः। वय्‌कःया थ्व व्यक्तित्वयात कयाः गुंलागा दशमी भदौ 20 गते येँया नेपाल पर्यटन बोर्डया हलय् पद्मरत्न तुलाधरया साहित्यिक योगदान बारे बिचाः गोष्ठी जुल। उगु बिचाः गोष्ठी नेपाल भाषाया नांजाःपिं व्यक्तित्वपिन्सं साहित्य वाचन यायेगु लिसें पद्मरत्नया साहित्यिक योगदानयात कयाः चर्चा परिचर्चा यात। नेपाल संवत आन्दोलनया न्ह्यलुवा पद्मरत्न। उकिं पद्मरत्नया योगदान नेपाल संवत आन्दोलनय् छु खः? थ्व खँयात कयाः गुंलागा द्वादशी भाद्र 22 गते पर्यटन बोर्डया हलय् हे नेपाल संवतया आन्दोलनय् पद्मरत्न तुलाधरया योगदानयात कयाः जूगु गोष्ठी सामान्य प्रशासन मन्त्री लालबाबु पण्डितं थः पद्मरत्न नाप ल्यूल्यू वनाम्ह नेता जूगु व नेपाल संवतया आन्दोलनय् वय्‌कः नाप जुयाम्ह व्यक्ति जूगु धासें पद्मरत्न राष्ट्रया हनेबहःम्ह नेता खः धकाः च्वछायादिल। पाहां कथं झायादीम्ह पूर्व प्रधानमन्त्री नयाँ शक्ति नेपाल पार्टीया संयोजक डाक्टर बाबुराम भट्टराईं पद्मरत्नयात नेपाल सरकारं सम्मान यायेमाःगु बिचाः प्वंकुसें नेपाल संवतया आन्दोलनया प्रणेता धासें च्वछायादिल। अथे हे उगु हे ज्याझ्वलय् थीथी व्यक्तित्वपिन्सं नेपाल संवतया आन्दोलनया पद्मरत्नया योगदानयात कयाः न्ववानादिल। उगु हे ज्याझ्वलय् राष्ट्रिय विभूति शंखधर साख्वाः प्रतिष्ठानं शंखधर बुलेटिन व तकमा पिकाल। उबलय्‌या नेपाल भाषा मंकाः खलःया नायः जुयाच्वंगु इलय् न्हूदँया लसताय् मंकाः खलः नं ग्वसाः ग्वइगु हि दां नेपालय् हे दकलय् अप्वः हि दाता दुगु रिकर्ड कायम याःगु खः। थ्व हे खँयात लुमंकाः पद्मरत्न तुलाधरया ज्याजंकुया लसताय् गुंलागा चतुर्दशी भाद्र 23 गते येँया बसन्तपुरय् हिदान ज्याझ्वः जुल। उगु हे न्हि येँया राष्ट्रिय सभागृहय् पद्मरत्नं च्वयादीगु स्वपु ख्यालः जन्तर, जिं लात कि व वा वल फय् वल ख्यालः क्यनेज्या जुल। थुगु ज्याझ्वलय् जनकवि दुर्गालाल श्रेष्ठं पद्मरत्नया ज्याजंकुया लसताय् च्वयादीगु अपेरा क्यनेज्या जूगु खःसा अथे हे लोककवि राजभाइ जकःमिं च्वयादीगु चिनाखँ म्ये न्यंकेगु ज्या जुल। निम्ह कविपिन्सं मुक्त कण्ठं चिनाखँपाखें पद्मरत्नया योगदानयात न्ह्यब्वयेगु ज्या जुल। आदिवासी जनजाति आन्दोलनय् पद्मरत्नया योगदानयात कयाः यंलाथ्व तृतीया भाद्र 27 गते येँया नेपाः बैंक्वेटय् आदिवासी जनजाति आन्दोलनय् पद्मरत्नया योगदानयात कयाः बिचाः गोष्ठी जुल। आदिवासी जनजाति नेतापिनिगु उपस्थिति जूगु उगु गोष्ठी पद्मरत्नं आदिवासी जनजाति आन्दोलनय् च्वनाच्वंगु योगदानयात कयाः थःथःगु बिचाः प्वंकल। पद्मरत्न नागरिक अभिनन्दन समारोह समितिं पद्मरत्नयात नागरिक अभिनन्दन राष्ट्रिय सभागृहय् यंलाथ्व खष्ठी भदौ 30 गते नागरिक अभिनन्दन तःजिक यायेगु ज्याझ्वः तयातःगु खः। तर थ्वया छन्हु न्ह्यः यंलाथ्व पञ्चमी भाद्र 29 गते मिस्कः कथंया ज्याझ्वः तल। पद्मरत्नयात हनापौ देछाये इच्छुक खलः पुचः, संघ संस्था, व्यक्तिपाखें हनापौ देछायेगु ज्याझ्वः यात। उगु ज्याझ्वलय् 105गू खलः पुचःपाखें हनापौ देछायेगु ज्या जुलसा नागरिक अभिनन्दनया मू ज्याझ्वः यंलाथ्व खष्ठी भदौ 30 गते सुथय् पद्मरत्नया छेँ लाजिम्पाटय् सांस्कृतिक याःया निंतिं थीथी बाजं खलः, संघ संस्थाया दुजःपिं, पद्मरत्नयात थः भाःपीपिं, पद्मरत्नया योगदानयात लुमंकाः नतमस्तक जूपिं मुनाः लाजिम्पाटंनिसें थंबही, क्वाःबहाः, थंहिति, नघः, थाय्‌मरु, न्हाय्‌कंत्वाः, असं, भ्वताहिति जुयाः भृकुटीमण्डपय् राष्ट्रिय सभागृह तक सांस्कृतिक याः यानाः पद्मरत्नयात हनेगु ज्या जुल। सभागृहय् वाङ्मय शताब्दी पुरुष डाक्टर सत्यमोहन जोशीया मू भाषुइ तःजिक नागरिक अभिनन्दन ज्याझ्वः जुल। उगु अभिनन्दन ज्याझ्वलय् जनकवि दुर्गालाल श्रेष्ठं च्वयादीगु म्ये व नांजाःम्ह साहित्यकार भूषण प्रसाद श्रेष्ठं च्वयादीगु अभिनन्दन म्येपाखें नागरिक अभिनन्दन ज्याझ्वः न्ह्यात। अथे हे पद्मरत्नया व्यक्तित्वयात कयाः थीथी व्यक्तित्वपिनिगु अभिव्यक्ति दुथ्याःगु वृत्तचित्र क्यनेज्या नं जुल। नापं पद्मरत्नया अभिनन्दन ग्रन्थ सार्वजनिक यायेगु ज्या नं जुल। अथे हे पद्मरत्नयात सकल नेपाःमिपाखें अभिनन्दन व लुमन्ति चिं देछायेगु ज्या नं जुल। अभिनन्दित पद्मरत्न थुगु सभाय् नेपाली जनतां हाकनं नं अधिकारया निंतिं ल्वाभः ज्वनी तिनि धकाः क्रान्तिकारी न्वचु बियादिल। पद्मरत्न आः नं व हे पद्मरत्न तिनि। पद्मरत्न अझ नं वय्कलं धयादी थें जनताया अधिकारया निंतिं सतकय् सतकय् हे तिनि। थ्व हे पद्मरत्नया निरन्तरताया पलाः नाप अझ नं जनता नापं तिनि धइगु दसि थुगु नागरिक अभिनन्दनं क्यनाब्यूगु दु। पद्मरत्न धयादी। दकलय् दुःखया खँ छु धाःसा आन्दोलन, आन्दोलन धकाः जिपिन्सं सडकय् वनेबलय् छिकपिन्सं साथ मब्यू धाः, ख्वया ख्वया नं धाः, एकदम जोस पिकाः नं धाः। उकिं थन नं धयाच्वना, न्हाचः पासापिं नं धयाच्वना, भाषा आन्दोलनया खँ दु, जातीय आन्दोलनया खँ दु, पहिचानया खँ दु, संघीयता वइ, संघीयता वइ धाल, झीसं हे संघीयता हयेगु निंतिं उलिमछि संघर्ष याना, उलिमछि कुतः याना, संघीयता व संघीयता वल, तर झीसं धयाथें संघीयता मवः। नेवाः राज्य, नेवाः राज्य धकाः गुलि हाला, ताम्सालिङ, ताम्सालिङ धकाः झी गुलि हाला। थ्व 3 नम्बर क्षेत्र धयो, ताम्सालिङ व नेवाःतय् बछि बछि हं। निगू स्वाना लाखे छगू प्रदेश दय्‌का बिया हं। झीगु माः ला नेवाः प्रदेश खः, झीगु माः ला ताम्सालिङ प्रदेश खः। उकिं आन्दोलन जारी दनि। अथे जूगुलिं जिं धाये, निराश जुइमाःगु कारण हे मदु। छौं छगू सत्ता बल्लात, छौं छगू पार्टी बल्लात, छौं छगू विचार बल्लात, तर जिमिगु माग पूरा मजूनि। ताम्सालिङया निंतिं थ्व 3 नम्बर क्षेत्रय् ताम्सालिङ प्रदेशया निंतिं, थ्व 3 नम्बर क्षेत्रय् नेवाः प्रदेशया निंतिं अझ नं संघर्ष जुइतिनि, आन्दोलन जुइतिनि, माल धाःसा क्रान्ति जुइ, माल धाःसा हतियार ल्ह्वना। तामाङतय्‌सं नं हतियार ल्ह्वंगु दु, नेवाःतय्‌सं नं हतियार ल्ह्वंगु दु। नेवाःत धइपिं कायर मखु। कीर्तिपुरया युद्धयात थौं नं इतिहासकारतय्‌सं बहादुर धकाः चाहिँ सम्मान यानाच्वंगु दु। उकिं झी लिचिलेमाःगु कारण हे मदु। अझ जनजातितय्‌गु खँ खःसा ला जनजाति मध्ये चाहिँ गुरुङ, राई, लिम्बू मार्शल रेस धाइ। ब्रिटिश सेनाय् इपिं आः नं सिपाइँ जुयाः ज्या यानाच्वंगु दु। इन्डियन आर्मी इपिं नं आः सिपाइँ जुयाः ज्या यानाच्वंगु दु। थन नेपालया राष्ट्रिय सेनाय् नं इपिं चाहिँ सिपाइँ जुयाः ज्या यानाच्वंगु दु। थौं मेपिनिगु लागि इमिसं हतियार ल्ह्वनाच्वन, तर गबलय् इमिसं राजनीतिक चेतना धकाः, गबलय् इमिसं थःगु अधिकार धकाः, थःगु मुक्ति धकाः दनि, अबलय् इमिसं थःगु जातिया निंतिं हतियार ल्ह्वनीतिनि। उकिं झी ग्यायेमाःगु कारण हे मदु। झी निराश जुइमाःगु कारण हे मदु। थौं 3 नम्बर प्रदेशय् झी छम्ह मन्त्री केशव शाक्य झी हे पासा खः ला, मन्त्री जुल। सभामुख नं झी हे सानु श्रेष्ठ जुल का। तर मुख्यमन्त्री सु धाःबलय् छम्ह बर्मू। गय् यक्व याः। ताम्सालिङ व नेवाःतय् साझा प्रदेश धकाः नं धाः। अले व प्रदेशया मुख्यमन्त्री कि नेवाः कि मखुसा तामाङ जुइमाः मखु ला? व प्रदेशया मुख्यमन्त्री नं बर्मू। छिकपिन्सं छसः उठे मब्यू, गय् दुःखया खँ। झी गुलि लिपा ला? झीत छपाःसकं हेपय् याय्‌क याय्‌क नं तीन प्रदेशया मुख्यमन्त्री कि नेवाः कि तामाङ जुइमाः धाःसा छम्ह बर्मूयात मुख्यमन्त्री यात। झीसं चिं कयाः हाले मफु, छगू जुलुस पिकाये मफु, गुलि कमजोर झी। तर अथे जूसां नं निराश जुइमाःगु कारण हे मदु, कारण हे मदु। छन्हु झी हानं नं दनीतिनि। 7 सालय् दना, 46 सालय् दना, 62, 63 दना, जनयुद्धय् दना, हानं मेगु युद्ध जुइबलय् झी हानं दनीतिनि। उकिं ग्यायेमाःगु कारण हे मदु। जिं मस्यू, पद्मरत्न, पद्मरत्न हे म्हमस्यू थें जितः ताल। जितः छाय् छपाः हंगु का। जि ला छम्ह साधारण नेपाली धकाः छु ले याकः चाहिँ। जि ला न्ह्याबलें अंग्रेजतय्‌सं जिं बराबर I am just a commoner धायेगु, कमनर एकदम साधारण मनू। जि नेता नं मखु, जि छुं याना नं थें मखु धायेगु। आः गय् हंगु जुयाः गप्पाय् खः छु। व नं चाहिँ छन्हु ला, जंक्व धयागु छन्हु छन्हु याःगु का। जितः छाय् थ्व नं थ्व नं मस्यू दुःख बियाः धायेगु। यक्व दँय्‌निसें कार्यक्रम मानव अधिकारय् पद्मरत्न धाल, साहित्य धाल, गन नवाये माःधाल, नवाना, अले नवात कि चाहिँ गात गात धाःगु। थ्व माइको कि। जि बिरामी हे मखु। जिं छथाय् धयागु नं मन व तनया बिचय् चाहिँ युद्ध जुयाच्वंगु दु। भयानक लडाइँ जुयाच्वंगु दु। तन व मन, म्ह व चाहिँ मनया दथुइ, जि न्ह्याबलें मनया पक्षय्। तनया पक्षय् जि गबलें मलिया। लय्ताया छिकपिं सकसितं यक्व यक्व सुभाय् देछाया, दकलय् सुभाय् देछायेमाःम्ह ला जि साहुजी लक्ष्मीदास मानन्धर खः। वय्कः अपाय्सकं हनेबहःम्ह जुल, जिं गुलि सत्य खँ म्हस्यू का, वय्कः छम्ह व्यापारी कथं नं म्हस्यू, अन थँहिति वय्कः बिजनेस नं दुगु ला। अले वय्कः चाहिँ आः जि सांसद ला, आः वय्कः चाहिँ छम्ह साहुकार अथवा भाषां नं छम्ह सहयोगीम्ह ला, चन्दा बीगुलिं ला नांजाःम्ह जुल ला। अले वय्कः चाहिँ राजनीतिइ नं चाहिँ झुकाव दत। वय्कः सांसद जुइमाल का। जि अबलय् सांसद जुयादिल ला। अले संसदय् नं वय्कः चाहिँ झायादिल। अले चाहिँ सरसल्लाह यायेत छेँय् थ्यंक हे झायादिल। जि सः जूसा जि वय्कःयाथाय् छेँय् वनीम्ह का। तर वय्कः छेँय् हे झाइका, पद्मावती धकाः। उकिं अतिक हनेबहःम्ह का।